जोहार छत्तीसगढ़। हमर खारून दाई ला बचाए खातिर 1 जून से 5 जून तक विशाल पदयात्रा निकलत हे लखना सोमनाथ से महादेव घाट रायपुरा तक। सबो छत्तीसगढ़िया समाज ला आह्वान करत हंव कि आवव, ए महायज्ञ में शामिल होवव अउ अपन खारून दाई ला बचावव। सबो भाई बहिनी मन ला जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन नदिया खारून दाई ला बचाए के एक जोरदार मुहिम चलावत हे। अवइया 1 जून से 5 जून तक एक लंबा पदयात्रा हमन करत हन, जेमे हम पूरा छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से आह्वान करत हन, आवव अउ अपन नदिया तरिया ला बचाए के मुहिम में हमर संग चलव। आने वाला 5 तारीख के हमन रायपुर पहुंच के एक विशाल जनसभा करबोन, जेमा चेताए जाही सरकार ला कि अब हमर नदिया तरिया के साथ में खिलवाड़ करना बंद करो। तो आवव, ये महाउदीम में आप मन हमर संग। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना 1 तारीख से लेके 5 तारीख तक के एक बहुत बड़े महाउदीम करत हे, जेमा हमर खारून दाई ला बचाए के खातिर लखमा सोमनाथ मंदिर से रायपुरा महादेव घाट तक पद यात्रा करत हे, जेमा जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला एमा मैं नेवता देवत हंव। अउ हमर खारून दाई जो आज शोषित होवत हे, ओला बचाए के खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना बहुत बड़े उदिम करत हे, जेमा छत्तीसगढ़िया समाज ला नेवता देवत हंव, आवव अउ ये उदिम में भाग लेवव। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन ला नेवता देवत हंव। झारा झारा नेवता हे, अउ ये नेवता हे पद यात्रा के नेवता। अवइया 1 जून से लेके 5 जून तक हमर खारून दाई के आजादी बर हम पद यात्रा करत हन। छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार हमर महतारी बर बुता करत हे, महतारी के सम्मान बर बुता करत हे। इही बेरा में आप जम्मो छत्तीसगढ़िया सगा समाज से, पूरा प्रदेशवासी से हम आह्वान करत हन कि आपो मन आवव, हमर खारून दाई के आजादी बर ये पद यात्रा ला सफल बनाए बर आप मन आवव, हमर संग रेंगव, चलव, हमर संग जुड़व। जोहार छत्तीसगढ़।